तापरे भगवानकर मनुष्य लीला कले श्री रामचंद्र ऊपर। ये जो पूर्व आम देखिले ये समस्त भगवान दिव्य लीला समस्त करचंदी, किंतु मनुष्य मानक भली दुख सुख संजोग वियोग एवं हासिब हस कांद ये जो चरित्र से प्रकार चरित्र भगवान रामचंद्रंकर अवतार हेले। त्रेतया जुगर कथा सूर्यवंश रे राजा दशरथ थिले, तीन राणी समस्ते जानते रामायण कथा। कौशल्या कैकेयी सुमित्रा, संतान नथिला, बहु दिन बीतीगला। गोटे संतान थिला कन्या तांकर शांता, तांको परे लोमपाद राजा को सी तांकर मित्र को दे देथिले एवं परे ऋष्यशृंग मुनि को तांकर विवाह होइतिला। चरित्र कथा अच्छी सब वाल्मीकि रामायण अच्छी, महाभारत अच्छी, मार्कंड पुराण अच्छी, विष्णु पुराण अच्छी एवं आम मानकर मध्य जो प्राकृत भाषा अच्छी जमी रामचरित मानस अवध भाषा लिखिं। आमर बीसी रामायण, रघुनाथ कीर्तन, कवि माने कवि कालिदास रघुवंश, भंजंकर वैदेहीश विलास, समस्त चरित्र सब भाषा वर्णना करा आम मैंने देखीचे। एवं रामानंद सागर जो रामायण भी कले समस्ते तो से आउ हृदय तरलिकी मुग्ध हो गले। एमती लीला करचंदी मनुष्य मानकर हृदय को आउ धैर्य को अभिमान को अहंकार को जमी तरल करिकी अश्रुकंप पुलकित कर। दशरथंकर तीन राणी शेष वशिष्ठ को पुत्र उद्देश्य पचारे। वशिष्ठ कहले तमर संतान हब, भगवान तमर अवतीर्ण हेबे। कहले भविष्य जानती तो सी कहले तमर पुत्र संतान हब, तम गोटे यज्ञ कर, पुत्रिष्टि यज्ञ कर, ऋष्यशृंग द्वारा कर। से ऋष्यशृंग को डाकी तांकर पुत्र उद्देश्य यज्ञ कले। संक्षेप मुझे लिखी आमर उत्कल कवि मान दूर भितर सेटा टिके गायवा अच्छे टिके जो रोचक कथा सेटा को आलोचना करिया। समय अनुसार आपण माने एक मन हो शुणु धरतु पालिया भाई मान। हे सभाजने ये कथाटी किंतु रामायण प्रथम रे गाई लवकुश, रामंकर सीतांकर पुत्र, अयोध्यार युवराज। किंतु कि रूप रे गाई बयस तांकर 12 वर्ष, ब्रह्मचारी रूप में रही। ब्रह्मचारी रूप में गलारे माला, तुलसी माला, रुद्राक्ष माला एवं बकल पिंचंदी, कस्ता कसा वस्त्र पिंचंदी। बण बेसरे जमी फुल होगा कथा ब्रह्मचारी माने रोचंदी, आश्रमवासी भली से रही। रामचंद्रंकर यज्ञ होइची, अश्वमेध यज्ञ कर सारे कले। यज्ञ शेष ये रामंकर कथा प्रथमे लवकुशता को गाइले एवं श्रोता होती स्वयं श्री रामचंद्र। सरजू नदी कूल यज्ञ वेदी अच्छी, पाखरे सबू शिविर मान अच्छी तैयारी करचंदी। ऋषि मुनि मान समस्ते अच्छी आछंदी। गौतम अच्छी, वामदेव अच्छी, वशिष्ठ अच्छी, वाल्मीकि अच्छी, विश्वामित्र अच्छी,
ऋष्यशृंग अच्छा जनक अच्छा वाल्मीकि अच्छा सब ऋषि मुनि मानकर यज्ञ अयोध्या देशर महाराज चक्रवर्ती यज्ञ समस्त निमंत्रण कर ब्राह्मण माने पुरोहित माने अच्छा एवं यज्ञ चली सब देवता माने ऋषि मुनि माने ଆଉ ପିତୃଲୋକମାନେ ସିଦ୍ଧମାନେ ଗନ୍ଧର୍ବମାନେ ନାଗଲୋକମାନେ ସମସ୍ତେ ଆନନ୍ଦରେ ତାଙ୍କର ଯଜ୍ଞ ଭାଗ ନେଉଛନ୍ତି। ବାଲ୍ମୀକି ରାମାୟଣ ଶିଖେଇଥାନ୍ତି ଲବକୁଶମ ଚରିତ୍ରଟି ଆସିବ ଶୁଣିବେ। ଦୁଇ ଭାଇ କୁଶ ହେଉଛନ୍ତି ଜାଁଳା ଭାଇ ସୀତାଙ୍କର ଜନ୍ମ ହେଲେ କୁଶ ପ୍ରଥମରେ ହେଲେ ଲବ ପରେ ହେଲେ ଦୁଇ ଭାଇ ଯାଙ୍କର କଣ୍ଠ ଯେମିତି ସେଇ ରାମଙ୍କର କଣ୍ଠ ସୀତାଙ୍କର କଣ୍ଠ ଯେମିତି ଦୁଇ ଭାଇ ଯାକ ଗାନ କରୁଛନ୍ତି ବୀଣା ବାଦନ କରି ଠିକ୍ ସ୍ୱରର ମୂର୍ଚ୍ଛନା ତାଳର ଗତି ଏବଂ ଶବ୍ଦର ତାର ଯେଉଁ ଉଦାତ ଅନୁଦାତ ସ୍ୱରିତ ଉଚ୍ଚାରଣ दीर्घ प्लुत एवं ह्रस्व छंद मध्य गान करिकी एमती गान करचंदी जेमती से गानर स्वर रे तांकर बीणा नादरे पाळ धरचंदी गछरु जिंदी पत्र झड़ी जाए। वाल्मीकि तांको सब शिखैछन। प्रतिदिन गान करिकी वाल्मीकि को आश्रम रे तपस्विनी बेश रे सीता अच्छा वनवास पठे गर्भावस्था प्रतिदिन आसी लवकुश माँ पाखे गाँधी सीता पाखे तांकर चरित्र तांको बापांकर चरित्र किंतु कि जानते सी जानते यही सीता आमे से लवकुश एवं रामचंद्र अयोध्यार ये हूँ रामचंद्र रामकर लीलार अत्यंत गोपनीय संघटन। जेते बेले रामचंद्र यज्ञ कले एक पत्नी व्रत विवाह तो करना यज्ञ स्त्री न रहिले धर्म पत्नी जदि न रही ताहले यज्ञ कार्य श्राद्ध कार्य कौन देव कार्य संपूर्ण हबनी। सेथिपई वशिष्ठंकर आदेश अनुसार सीतांकर गोटे स्वर्णमय सीता गोटे मूर्ति करी ताकू प्राण प्रतिष्ठा करी रामचंद्रकर बाम दिगरे बसी सिंहासन तांको पाखरे भरत अछंती भरतंकर पत्नी मांडवी तांकर दुईटी पुत्र लक्ष्मणकर उर्मिला अछंती तांकर मध्य दुईटी पुत्र शत्रुघ्नकर श्रुतकीर्ति तांकर मध्य दुईटी पुत्र। जेतेबेले वनवास को गले रामचंद्र लक्ष्मण सीता चारि भाई जाक तांकर स्त्री माने समस्ते ब्रह्मचर्य पालन करके रही। रामचंद्र फेरिबा परे अयोध्या अभिषेक हेबा परे समस्तंकर पुणी संतान जन्म हैला। किंतु ये जो अपवाद कथा निंदा कथा ये संसार भितर मनुष्य मान को सबुठू जो कष्ट दिए चरित्र को कलंकित कर दिए कथा को अपवाद करे। भगवान सर्वेश्वरेश्वर परम ब्रह्म परमात्मा दुराराध्य समं विष्णु तांको भितर पुणी ये असंवाद कथा अपवाद कथा लक्ष्मी ठाकुराणी वैकुंठ आसी लीला करछन्ती। यही जो कथाटी आसिला से कथार चरित्र को निष्कलंक करी पवित्र करी भगवान चरित्र कथा शुणिले जस्य कथा लोक माने कली कलमसरु उद्धार होइकि जिवे भगवान लीला करछन्ती। यही कथा को चरित्र को निर्मल करिया पई ए प्रकार गोटे निष्पत्ति नेले
जोड़ी धर्म कर्म नीति आईन कानून जेते प्रकार आचरण अच्छी समस्त उपरे भगवान ही से कथा करें आउ कि करें। सीता अच्छा शिविर रे वाल्मीकि जोड़ी अच्छा शिविर रे अच्छा स्वर्णमय मूर्ति करी सिंहासन रे रखाए पुत्र माने जाइए रामचरित्र गान कर माता कौशल्या कैकेयी सुमित्रा अच्छा वशिष्ठ बसन पत्नी अरुंधति अच्छा जनक महाराज मध्य आर पत्नी अच्छा आउ सब ऋषि मुनि माने मध्य अच्छा समस्ते अच्छा ब्राह्मण माने अच्छा क्षत्रिय राजा माने मध्य परिवार नहीं आछंदी सामंत राजा माने अच्छा समस्त परिवार सहित वश्य माने शूद्र माने अच्छा सब यज्ञ वेदी उपरे चारिपटे जमी आजिकल क्रिकेट देखुच फुटबॉल देखुच गैलरी रे बसला बेले समस्त स्थान कर समस्ते बसते मझे मंडप भगवान रामचंद्र अच्छा सीता सहित लवकुश गान कर। रामायण प्रथम गायक हेले लवकुश लेखक होती वाल्मीकि एवं श्रोता होती स्वयं श्री राम एवं तंकर परिवार अयोध्यावासी लवकुश गान कले हे सभाजने राम कथा सुन एक मने हे सभाजने राम कथा सुन एक मने हे सभाजने राम कथा सुन एक मने हे राम कथा सुन एक मने ऋष्य शृंग चरु देले राम जनम होइले ऋष्य शृंग चरु देले राम जनम होइले कौशिक मागी घेनी गले कौशिक मागी घेनी गले अधे ताड़की मारिले मारी चौड़ाई देले अधे ताड़की मारिले मारी चौड़ाई देले जागर खिय भय करिले सभाजने जागर खिय भय करिले सभाजने राम कथा सुन एक मने हे सभाजने राम कथा सुन एक मने
পথে ভেটি পরশু রাম সঙ্গ ଭଗବାନଙ୍କର ବାଲ୍ୟ ଲୀଳା ଶୁଣିଲେ ସମସ୍ତେ ଆନନ୍ଦିତ ହେଲେ। ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ଲୀଳାକୁ ସମସ୍ତେ ଦର୍ଶନ କରୁଛନ୍ତି। ରାମଚନ୍ଦ୍ର ଭରତଙ୍କୁ କହିଲେ, ଭରତ, ଆମର ଯେତେ କୋଠାଗାର ଅଛି ଅଳଙ୍କାର ଆଣିକିରି ପିଲାମାନଙ୍କୁ ଦିଅ। ସୁନ୍ଦର ଭାବେ ଗାନ କରୁଛନ୍ତି। ତାଙ୍କୁ କେହି ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି ସେ ବାଲ୍ମୀକିଙ୍କ ଆଶ୍ରମରୁ ଆସିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଦେଖିକି କୌଶଲ୍ୟା ଭାବୁଛନ୍ତି ମୋର ସେଇ ରାମଚନ୍ଦ୍ର, ତାଙ୍କର ରୂପ ଯେମିତି, ତାଙ୍କର ଗୁଣ ଯେମିତି, ତାଙ୍କର ରଙ୍ଗ ଯେମିତି, ତାଙ୍କର ମୁଖ ଯେମିତି, ସ୍ୱର ଯେମିତି, ସମସ୍ତେ ତାଙ୍କୁ କୁଳାକୃତ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ସେମାନେ ବ୍ରହ୍ମଚାରୀ ଆଶ୍ରମବାସୀ, ତାଙ୍କୁ କେହି ହେଲେ କୁଳାକୃତ କରିପାରୁନାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ହୃଦୟ ଭିତରେ ତାଙ୍କର ଯୋଉ ଭାବନା, ଆତ୍ମା ସତେକି ତାଙ୍କର ସହିତ ଯେମିତି ହୃଦୟ ଭିତରେ ମିଶିକିରି ରହିଛନ୍ତି, ସେ ପ୍ରକାର ସମସ୍ତ ଅବସ୍ଥାରେ ଲବକୁଶ ଗାନ କରୁଛନ୍ତି। ଅଯୋଧ୍ୟାବାସୀ ସମସ୍ତେ ଭରତ ଆଣିକି ତାଙ୍କୁ ଅଳଙ୍କାର ଥାଳିରେ ଦେଲେ। ବାଲ୍ମୀକି କହିଛନ୍ତି କେହି କିଛି ଦେଲେ ଆଣିବନି। ସେଇ ଥାଳିଟିକି ଧରିକି ଆସି ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ପାଦ ପଦ୍ମରେ ରଖିଦେଲେ। କହିଲେ, ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ରାଜା, ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଅଳଙ୍କାର ରହିଲେ ସୁନ୍ଦର ହବ ଏବଂ ରକ୍ଷା ହବ। ଆମେ ବନବାସୀ, ବଣରେ ରହିବା ଲୋକ, ଆମେ ଫଳ ମୂଳ ପତ୍ର ଧରିକିରି ରହୁଛୁ। ଆମେ ସମସ୍ତେ ଏ ଅଳଙ୍କାର ଆମର କଣ ବୋଲି ରଖିଦେଲେ। ସମସ୍ତେ ତାଙ୍କର କଥାରେ ବ୍ୟବହାରରେ ସ୍ୱୟଂ ରାମଚନ୍ଦ୍ର ମଧ୍ୟ ଧୈର୍ଯ୍ୟ ବିଜଳିତ ହେଇଗଲେ। ତାପରେ ପରଶୁରାମ ସଂକ୍ଷେପରେ ଆମେ କହିଦେଉଛେ, ବାଟରେ ପରଶୁରାମ ମିଶିଲେ। ଚୂର୍ଣ୍ଣ କରି ତାଙ୍କ ଗର୍ବ ଅଯୋଧ୍ୟା ପ୍ରବେଶ ସବ। ଚୂର୍ଣ୍ଣ କରି ତାଙ୍କ ଗର୍ବ ଅଯୋଧ୍ୟା ପ୍ରବେଶ ସବ। ଚାରି ଭାଇ ଯାକ ବିବାହ କଲେ। ରାମ, ଲକ୍ଷ୍ମଣ, ଭରତ, ଶତ୍ରୁଘ୍ନ, ଚାରି ଭଉଣୀ ସୀତାଙ୍କ ସହିତ ମାଣ୍ଡବୀ, ଉର୍ମିଳା, ଶୀତକୀର୍ତ୍ତି ଅଯୋଧ୍ୟା ଏବଂ ମିଥିଳା ଭିତରେ ବିରାଟ ମହୋତ୍ସବ ଇତ୍ୟାଦି ହେଲା। ଏସବୁ କଥା ରାମାୟଣରେ ବର୍ଣ୍ଣନା ଅଛି। ଚୂର୍ଣ୍ଣ କରି ତାଙ୍କ ଗର୍ବ ଅଯୋଧ୍ୟା ପ୍ରବେଶ ସର୍ବ। ସତ୍ୟ ରଖି ବନେ ଗଲେ। ସତ୍ୟ ରଖି ବନେ ଗଲେ। କରିଣ ବିରାଧ ନାଶ ଭୁଲିଣ ତେର ବରଷ।
ଖାଇ ରାବଣ ରାବଣର ଯୋଜନା କଲା। ରାମାୟଣ ସବୁ ଶୁଣିଛନ୍ତି। ଗୋଟିଏ କଥା ହଉଛି କ'ଣ, ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ମାୟାର ଏଇଟା ବୋଲି। ଯେତେବେଳେ ମାରିଚ ସୁନାର ହରିଣ ହୋଇକି ଆସିଲା, ତାଙ୍କୁ ଦେଖି ସୀତାଙ୍କ ଆଗରେ ବୁଲିଲା। ସୀତାଙ୍କର ମନକୁ ଲୋଭ କଲା। ସୀତା ହରିଣକୁ ପାଳୁଥିଲେ, ପଶୁମାନଙ୍କୁ ପାଳୁଥିଲେ, ଗଛପତ୍ର ଲଗେଇଥିଲେ, ଫୁଲ ଫଳ ଗଛ ଲଗେଇକି ବଗିଚା କରିଥିଲେ। ତାଙ୍କ ପାଖରେ ଆସି ବୁଲିଲା, ସୀତାଙ୍କର ମନ ଆକର୍ଷଣ କଲା। ଶେଷରେ ରାମଙ୍କୁ କହିଲେ, ଏ ହରିଣୀକୁ ନେଇକି ଆସ ପାଳିବୁନି। ରାମ ଦେଖିଲେ, କହିଲେ ଏଇଟା ସୁନାର ହରିଣ ବର୍ଣ୍ଣର କୋଉଠି ହେଲେ ଜଗତରେ ନାହିଁ, ଏଇଟା ଗୋଟେ ମାୟା କ'ଣ ଗୋଟେ ହେଇଥିବ। କିନ୍ତୁ ଲକ୍ଷ୍ମଣ ମଧ୍ୟ କହିଲେ। ସୀତା କହିଲେ, ତମ ଦୁଇ ଭାଇକି ଖାଲି ଯୁଆଡ଼େ ଦେଖିବ ଖାଲି ଅସୁର ଏକା ଦେଖାଯାଉଛି, ଖାଲି ଅସୁର ବୋଲି ଏକା ଭାବୁଛ ଖାଲି ତାଙ୍କୁ। ତମର ଟିକେ ଦୟା ନାହିଁ। କେଡ଼େ ସୁନ୍ଦର, କେଡ଼େ କମନୀୟ, ତାର ଆଖି କେଡ଼େ ଚିକଣ, ତାର ନାଙ୍ଗୁଳ କେତେ ପ୍ରକାର ସୁନ୍ଦର ହେଇଛି, ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ବର୍ଣ୍ଣରେ ହେଇଛି। ତମେ ଟିକେ ନେଇକିରି ଆସ। ମୋ ଜୀବନରେ ମୁଁ କ'ଣ ତମକୁ କିଛି ମାଗିଛି? ଏଇଠି ମୁଁ ମାଗୁଛି, ଶେଷରେ ମୋ ଧରିକି ଆସ। କ'ଣ କରିବେ ବୁଝିଲେ? ସ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କର ଯୋଉ ବାଣୀ, ସ୍ନେହ ବାଣୀ, ଇଏ ଭଗବାନଙ୍କ ଭଳି ବିଚାରାଧୀନ ଥିଲେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ମନକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଦେଲେ। ଜାଣିଛନ୍ତି ଇଏ ମାୟାଟେ ହେଇଥିବ। କହିଲେ ଇଏ ମାୟା ବି ତମେ ସୀତା କାହିଁକି ପିନ୍ଧୁଛ? ଲକ୍ଷ୍ମଣ କହିଲେ, ତମେ କାହିଁକି ପିନ୍ଧୁଛ? ଯଦି ହେଇଥାଉ ତାକୁ ମାରିକି ଆଣ, ତା ଚମଡ଼ାଟାକୁ ମୁଁ ହେଲେ ନେଇକରି ରାଜ୍ୟରେ ଦେଖେଇବି, ସେମିତି ସୁନା ହରଣ ଆମେ ଦେଖିଛୁ ବୋଲି କହିବି। ଶେଷରେ ତାଙ୍କ କଥା ଶ୍ରବଣ କରି ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ର ମାୟା ମୃଗ ପଛରେ ଗଲେ। ରାବଣ ତାର ଯୋଜନାରେ ସିଧା କଲେ। କଲା ସୀତା ହରଣ ଜଟାୟୁ ହେଲା ମରଣ। ସୁଗ୍ରୀବ ସଙ୍ଗରେ ମିତ୍ରପଣ, ସୁଗ୍ରୀବ ସଙ୍ଗରେ ସୁଗ୍ରୀବେ ପରୀକ୍ଷା ଦେଲେ, ଶପଥ ଶାଳ ଛେଦିଲେ। ସୁଗ୍ରୀବେ ପରୀକ୍ଷା ଦେଲେ, ଶପଥ ଶାଳ ଛେଦିଲେ। ବାଡ଼ି ମାରି ସୁଗ୍ରୀବ ସ୍ଥାପିଲେ, ବାଡ଼ି ମାରି ସୁଗ୍ରୀବ ସ୍ଥାପିଲେ। ଧନୁ ସମୁଦ୍ର ଡେଇଁଲେ, ଲଙ୍କାରେ ସୀତା ଖୋଜିଲେ। ଧନୁ ସମୁଦ୍ର ଡେଇଁଲେ, ଲଙ୍କାରେ ସୀତା ଖୋଜିଲେ। ଲଙ୍କା ପୋଡ଼ି ଅକ୍ଷୟ ମାରିଲେ, ଲଙ୍କା ପୋଡ଼ି ଅକ୍ଷୟ ମାରିଲେ। ବାହୁଡ଼ି ବାରତା ଦେଲେ, ସୁଗ୍ରୀବ ରାମକୁ ଦିଲେ। ବାହୁଡ଼ି ବାରତା ଦେଲେ, ସୁଗ୍ରୀବ ରାମକୁ ଦିଲେ। ସାଗରେ ସେତୁ ବନ୍ଧନ କଲେ, ସାଗରେ ସେତୁ ବନ୍ଧନ କଲେ। ରୁକ୍ଷ କପି ଚାଲି ଗଲେ, ସୁବଳ ଗିରି ରହିଲେ। ରୁକ୍ଷ କପି ଚାଲି ଗଲେ, ସୁବଳ ଗିରି ରହିଲେ। ଲଙ୍କା ଗଡ଼ ବେଢ଼ି ନ ଯୁଝିଲେ, ଲଙ୍କା ଗଡ଼ ବେଢ଼ି ନ ଯୁଝିଲେ।
आसिले अभिषेक हैला पटाभिषेक हेले रहिले किंतु सब उत्सव परे लोक मुखरी अपवाद लोक माने कथा हेले रामचंद्रंकर शौर्य वीर्य गुण एते समस्ते प्रशंसा कले किंतु गोटे दोष देले सीता को रावण नहीं जाइथिला सेठी तांको आउथरे काहेकि आनिले आमे चाहिले तांको हजारे रानी विवाह कर दी थांदो किंतु तांको काहेकि लेके आसले एई गाँ गंडा भितरे कल भितरे कथा अपवाद निंदा कले भगवान चरित्र को नहीं तांकर लक्ष्मी ठाकुराणी भगवान कराई संसार भितर सब चलुची मनुष्य समाज भितर सब चलुची पशु पक्षी मान भितर नहीं देवता मानकर नहीं ऋषि मुनि मानकर नहीं कौटी नहीं आमर भारत वर्ष रे जोडी वर्णाश्रम अच्छी एठी ही ये कथा चर्चा अमेरिका रे नहीं यूरोप रे नहीं ऑस्ट्रेलिया नहीं कौटी नहीं किंतु भगवान आछंदी तांकर चरित्र तैयारी करिया पे लोक मंगल पई लोक मान सुंदी मंगल करिया पे शेषरे भगवान तांकर गर्भ अवस्था रे पूर्ण गर्भ अवस्था रे जेते बेले सुनिले लोक मुख अपवाद सुनी राम लोक गले गुप्तचर भाव में शुणा विषय रे जड़े घरे कथबार्ता होती स्त्री घर को पलैंती बापा घर को से फेरिकी आसिले स्वामी सांगे झगड़ा करुच्ची तू जाई कहीं रहिलु तो प्रति मोर आउ विचार नहीं तू मो घर रही पारूनु झगड़ा होती शेष रामचंद्र जाइकी शुणिले राति समस्ते शोवा कथा राति शोई ना कौन हेले असुविधा थी जाइए शुणिले भितर स्वामी स्त्री भितर ये प्रकार झगड़ा अच्छी शेष से तार स्वामी कहला सीता सी तार स्त्री कहला अरे सीता को तो नहीं रावण नहीं तार राक्षस नहीं रखिला सी तो आसिले रामचंद्र आमर पाटराणी रही राजा होती मु बापा हरू बोली तमें मो उपर कहीं एत सन्देह कर प्रकार निंदा करी कहूच से से कहला मु राम नहीं मु जदि रामचंद्र होता केबे से सीता को धरिकी आसी न तू मते था बोली भावुली से विराट भगवान दुराराध्य समं विष्णु वेदे रामायणे जागरो ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुत शुणती दिव्य स्तवे देवता माने जहाँ स्तव कर शास्त्र रे उपनिषद वेदांत रे पुराण रे जार गाथा गान करा जाउची तांको प्रति असंवाद तांको नाम प्रति असंवाद भगवान से कौन कले लोक मुखे अपवाद शुणी राम कहले लक्ष्मण तुम्हें तो साथी अच्छ लंका आणिले
अग्नि परीक्षा कले देवता माने आसिले आमर पिता दशरथ मध्य आसिले देवता माने समस्ते सीतांकर शुद्धता सतीत्व नहीं समस्ते कहले किंतु आज यही जो लोक मानकर अपवाद निंदा कथा ताकू की प्रकार समाधान हब शेषे कहले सीता कर इच्छा अच्छी जिते बड़े आम यू पार हो गलु गंगा पार हेलु मु कहली जे ये गंगा होचंदी आमर वंशर कुलदेवी आमर कुल को उद्धार करने वैकुंठरू तांको आमर भगीरथ पूर्व वंशज आनी एवं आमर कुल को उद्धार करथिले बोली तांको नमस्कार कले सेते बेले सीता कहिथिले ए देवी मु तो ए वनवास को जाऊँगी वनवास फेरिले मु तुमर पूजा करी उत्सव करी नथिले ठीक से दिन रामचंद्र सहित सीतांकर कथा होउजी सेते बेले सीता कहले जे मोर गोटे अभिलाष अच्छी गंगांकर पूजा करिया पई से गंगा पूजा कथा छल से राति ही ए प्रति निशा एपरी कथा हेले रामचंद्र लक्ष्मण को कहले तुम्हें ही ये कार्य कर लक्ष्मण कहले नहीं प्रभु एते बड़ अन्याय असंगति अधैर्यपूत काम मो द्वारा हबनी मु कहीं राम लक्ष्मण देखी रावण जिते सीता को नेले रामचंद्र तांका विरह रे जिते वृक्ष लता पशु पक्षी नदी को देखिकी जिते क्रंदन कर रोदन कर वियोग भाव सब देखी लक्ष्मण कहले ये प्रकार संसंगति कार्य करवानी केते लोक कौन कहले कहूँ आमर सत्य को आम पालन करवा किंतु भगवान जस्य कीर्ति कथा को करने शेष लक्ष्मण को ही कहले तुम्हें ही ये कार्य कर नहले मोर शत्रु हम तांको कहीदिव गंगा पूजा करने नहीं शेष मु तांको त्याग कली कही बन रे गंगा पार करके आश्रम रे पाखे छाड़ देकर आस आउ गोटे रामायण परिवर्तन है चित्रपट जोटा कि शुणा धैर्य भक्त मान पाखे एते करुण रस एते दुख रस ता भितर अच्छी से कहीं लेखि ना बड़ बड़ गायक रामचरित मानस इत्यादि वर्णना करना उत्तराखंड तांकर काकभूषुंडी संवाद आड़े नहीं ज्ञान चर्चा करने चली जाइए किंतु भगवान लीला ये समस्त हृदय को भी धारण करदे से ही करें लीला ये विच्छेद को किए सहीपर कृष्ण भगवान वृंदावन छाड़ी पड़े वृंदावन गोप गोपी बालक समस्त विच्छेद वियोग किए सहन कर केवल से माने ही जो माने तांकर से शक्ति अच्छी से माने कि से वियोग कर मनीष तो टिके कौन वियोग हो पागल हो जाती उन्माद हो जाए हिस्ट्री हो जाती मरी जाती से आत्महत्या कर दी पड़ती भगवान ही करें शेष निष्पत्ति नहीं कले कौन लोक मुखे अपवाद शुणी रामंकर खेद
कथार भारी गभीर तत्व रस भावपूर्ण भगवान चरित्र लक्ष्मण गंगा पार करी नेले किंतु गंगा पूजा कथा कही सीतांकर देखुं रास्ते आसला बाम तांकर डाहाण अंग स्फूर्त होची आखि देउची विलक्षण सब देखुं जेतेबेले पार होती देखिले लक्ष्मण पिला भली कांदुचंदी देखिले केबे देखि ना लक्ष्मणकर वीर भगवान चतुर्धा मूर्ति वासुदेव संकर्षण प्रद्युम्न अनिरुद्ध अवतीर्ण होती ये चरित्र देखि लक्ष्मणकर कहीं कांदुचंदी बारंबार तांको पचारे शेष लक्ष्मण कहले भाईंकर आज्ञा आउ तमे अयोध्या नगर को फेरी बोली कहीदे कांदी कांदी नौका धरिकी फेरिकी आसिले से सीतांकर जो शोक ये वर्णनातीत भगवान चरित्र लीला एवं लक्ष्मण निष्पत्ति नेले आज मुझे आसबि ताले बड़ भाई होगी सीना आसबि छोट भाई होगी केबे आसबि नहीं आज जदि मु बड़ भाई था ए प्रकार करुण दृश्य करुण चरित्र करुण कार्य मो द्वारा है यहाँ केबे संभव हेनी से कृष्ण लीला बलराम होगी प्रथम आसिले बड़ भाई होगी आसिले तापरे सीतांकर शोक समय नहीं वर्णना करने कहले सीता केड़े बड़ मोर भाग्य दुर्भागा कि प्रकार ये संभव जार माता होती पृथ्वी देवी वसुधा पिता जनक गुरु गौतम पुरोहित वशिष्ठ विश्वामित्र ब्रह्मर्षिगण शुभ लग्न देखी विवाह कले मते एवं सौभाग्यवती बोली आशीर्वाद देले किंतु बण भितर गर्भ अवस्था मो वन भितर अरण्य भितर कहीं मते छाड़देले मोर पति कौन मु दोष कल बुझिले समय अच्छी समय नाई ना शोक सीतांकर शोक बुझिले विधाता कौन तोर विचार सौभाग्यवती कहले सूर्यवंश दशरथ राजांकर बहु हेली रामचंद्र पति हेले वनवास गलु पुणी आसिलु एबे गर्भ अवस्था सूर्यवंशर राजकुमार मोर गर्भरे अछंती मते एबे छाड़ देकी गले ए बण भितर मु कौन करी शेष गंगा देवी कहले माता गंगे तमे तो ये सूर्यवंश को उद्धार करछ तमे होच कुल देवी तमर को तमे को मी आश्रय नौची तमे ही मते रक्षा कर मने मने भावी गंगारे पड़े बोली किंतु अयोध्यार राजकुमार गर्भरे अछंती शेष जो चित्कार करी कंदन कले से क्रंदन रे जेते पुष्प थिला जेते फल थिला फूल थिला गछरु समस्त पड़ीगले गंगा भितर जो जलजंतु माने थिले छटपट होगी समस्ते अननिश्वासी की पदा को बाहरी की पड़े आसले गंगा देवी मध्य सेठी अविचलित हो गले एवं से समय वाल्मीकि तांकर जो आश्रमवासी थिले क्रंदन शुणिकी गले देखिले गोटे दिव्य कन्या जी की प्रकार अवस्था से क्रंदन करुच्ची वाल्मीकि को डाकिले वाल्मीकि जानिले जानी ये लीला चरित्र कथा ब्रह्मर्षि आसिले आसी कहले माता तमे चिंता करन तम पाखरु आ गोटे रामायण रूपक गंगा तम ठारू जस्य कथा प्रकट हब जे कि समस्त हृदय पशि कर्णपथरे बसी तांकर कर्म पाप पुण्य कड़ी कलम सब ध्वस्त करी समस्त भगवत भक्ति करी संसार उद्धार करियो वाल्मीकि आसी कहले वाल्मीकि आश्रम को नेले शेष वाल्मीकि पाखे रामायणर तांकर लवकुश जन्म हेले शत्रुघ्न तांकर नामकरण करथिले तापरे सेठु आसिले एई सभा भितर से लवकुश पढ़ुचंदी एवं समस्ते शुणुचंदी
ସୀତାଙ୍କ ବିଷୟରେ ଯେତେ ଅପବାଦ କହିଥିଲେ ଅଯୋଧ୍ୟାବାସୀ ସମସ୍ତେ ଦୁଃଖ କଲେ, କାନ୍ଦିଲେ, ଆମେ ସୀତାଙ୍କ ପାଖରେ ଅପରାଧ କରୁଛୁ ବୋଲି କହିଲେ। ଶେଷରେ ରାମଚନ୍ଦ୍ର ମଧ୍ୟ ଡାକିଲେ। ସେତେବେଳେ ମୂର୍ଚ୍ଛିତ ହୋଇଗଲେ। ବନବାସ କଥା ଯେତେବେଳେ ଶୁଣିଲେ ବାଲ୍ମୀକି ଭରତ କହିଲେ ବାଲ୍ମୀକିଙ୍କୁ, କଣ ରାମାୟଣ ଲେଖିଲ, ଆମର ସମସ୍ତଙ୍କର ପ୍ରାଣ ଶୂନ୍ୟ ହେଇଗଲୁ, ଆମେ ତାକୁ ଜୀବନ ଦାନ ଦିଅ। ସେଥିରେ ସୀତାଙ୍କୁ ଧରି ତପସ୍ୱିନୀ ବେଶରେ ବାଲ୍ମୀକି ସଭା ଭିତରକୁ ପ୍ରବେଶ ହେଲେ। ସୀତା ଯେତେବେଳେ ପ୍ରବେଶ ହେଇକି ଆସୁଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଆଉଥରେ ଓଲ ସୀତା ମାତା କି ସମସ୍ତଙ୍କର ଆଉଥରେ ପ୍ରାଣ ଆସିଲା। ସମସ୍ତେ ଚେତନବିତ ହେଲେ, ଇନ୍ଦ୍ରିୟ ଜିନ୍ଦ୍ରିୟ ଆଉଥରେ ପ୍ରାଣ ହେଇକି ସଞ୍ଜୀବନ ହେଲେ। ଶେଷରେ ସୀତା ଆସିଲେ, ପୁଣି ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କଲେ। ରାମଚନ୍ଦ୍ର କିନ୍ତୁ ସେଇ ଲୀଳାକୁ ଆହୁରି ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ କାହାର ଧୈର୍ଯ୍ୟ ଅଛି ଏତେ ରହିବେ। ସୀତାଙ୍କୁ କହିଲେ, ସୀତେ ତମେ ନିଷ୍ପାପ ମୁଁ ଜାଣିଛି, କିନ୍ତୁ ଏ ଲୋକମାନଙ୍କର କଥାକୁ ନିର୍ମଳ କରିବା ପାଇଁ, ନିଷ୍କଳଙ୍କ କରିବା ପାଇଁ ମତେ ଏତେ ବଡ଼ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିଲା। ତୁମେ ମୋର ଶାନ୍ତି, ତୁମେ ମୋର ମୈତ୍ରୀ, ତୁମେ ମାତା ରୂପରେ ମତେ ଉପଦେଶ ଦେଉଥିଲ, ମତେ ଦାସୀ ରୂପରେ ସେବା କରୁଥିଲ ଏବଂ ତମର ଛଡ଼ା ମୋର ଶୂନ୍ୟ ହେଇକି ଥିଲି। କିନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା, ସମସ୍ତଙ୍କ ଆଗରେ ଆଉ ଥରେ ଗୋଟେ ଥର ଅଗ୍ନି ପରୀକ୍ଷା କରିକି ସମସ୍ତଙ୍କ ସଭାରେ ଦିଏ। ଆଉ ସୀତାଙ୍କର ଧୈର୍ଯ୍ୟ ନାହିଁ। କହିଲେ, ମାତା ବସୁନ୍ଧରା ବସୁଧା, ଆଉ ମୁଁ ଠିଆ ହେବାକୁ ମଧ୍ୟ ମୋର ବଳ ନାହିଁ, ଆଉ ଶକ୍ତି ନାହିଁ ଧାରଣ କରିବା ପାଇଁ। ମୁଁ ଯଦି ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମରେ କାୟ ମନ ବାକ୍ୟରେ ତାଙ୍କର ଛଡ଼ା ଆଉ କାହାକୁ ଜାଣିନଥିବି, ତୁ ମୋତେ ସ୍ଥାନ ଦେ, ତୋର ମୁଁ ଆଶ୍ରୟ ନେଲି। ଥରେ କହିଲେ, ଦୁଇଥର କହିଲେ, ତିନିଥର କହିଲା ବେଳୁ ବସୁଧା ଦେବୀ ସେଇଠି ପ୍ରକଟ ହେଇଗଲେ ତାଙ୍କ ସିଂହାସନ ଧରି ଏବଂ ସେ ତାଙ୍କୁ କୋଳ କରି ନେଇକି ପଳେଇଲେ। ସେଇଠି ସମସ୍ତେ ସଭାରେ ବସିଛନ୍ତି ଋଷିମୁନି ମାନେ ଏବଂ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ସଭା ଭିତରେ ସମସ୍ତେ ଅଛନ୍ତି। ସମସ୍ତେ ତଟସ୍ଥ ବିସ୍ମ ହେଇକି ଦେଖୁଛନ୍ତି। ରାମଚନ୍ଦ୍ର ଆଉ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିକି ରହିପାରିଲେନି। ଶେଷରେ ଯାହାର ଧୈର୍ଯ୍ୟ ହେଉଛି ହିମାଳୟ ପର୍ବତ ସଦୃଶ୍ୟ, ଯାହାର ହୃଦୟ ଗମ୍ଭୀର ପ୍ରଶାନ୍ତ ମହାସାଗର ସଦୃଶ୍ୟ, ପୃଥିବୀ ପରି ଯାହାର ସହନଶୀଳତା, ବେଗ ଯାହାର ବାୟୁଙ୍କ ଭଳି, ପରାକ୍ରମ ଯାହାର ଅଗ୍ନିଙ୍କ ଭଳି, ସେତେବେଳେ ତାଙ୍କ ହୃଦୟ ତରଳି ଗଲା ଏହି ଲୀଳା ଚରିତ୍ର କଥା ରସାରେ। ଶେଷରେ ଅଭିନିବେଶ ହେଇକି ଲୀଳାରେ କହିଲେ ପୃଥିବୀଙ୍କୁ, ହେ ପୃଥିବୀ ଦେବୀ, ତମେ ମୋର ଶାଶୁ ହବ। ଏଇ ଲୀଳାରେ ମୋର ସୀତାଙ୍କୁ ଆଣିକିରି ଦିଅ, ନହେଲେ ତମକୁ ମୁଁ ଭସ୍ମ କରି ପ୍ରଳୟ କରିଦେବି। ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ର ବାହାର କଲେ, এই ପର୍ବତ ନଦୀ ସମୁଦ୍ର ଏକତ୍ର କରିଦେବି ବୋଲି ବାହାରିଲେ। ଭୁବନ କମ୍ପନ ହେଇଗଲା। ବ୍ରହ୍ମା ପଳେଇ ଆସିଲେ, ମହାଦେବ ପଳେଇ ଆସିଲେ, ଋଷିମୁନି ମାନେ ପଳେଇ ଆସିଲେ। ସମସ୍ତେ ଆସିକି ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ପାଖରେ ହାତ ଯୋଡ଼ି କହିଲେ, ପ୍ରଭୁ ଲୀଳା ଶେଷ ହେଇଗଲା, ବୈକୁଣ୍ଠକୁ ଏଥର ବିଜେ କରନ୍ତୁ। ଆମେ ମାନେ ଅପେକ୍ଷା କରୁଛୁ। ସେତେବେଳେ ଭଗବାନ ଏ ଲୀଳାରୁ, ଏ ରସରୁ, ଚରିତ୍ରରୁ ଆଉ ଥରେ ସଂଯମ ହେଲେ, ବୁଝିଲେ। ତାପରେ ଯଜ୍ଞ କଲେ, ଲବକୁଶ ସେଇଠି ରାଜା ହେଲେ। ସମସ୍ତଙ୍କର ଚାରି ଭାଇଙ୍କର ଦୁଇଟି ଲାଖେ ପୁତ୍ର ସମସ୍ତଙ୍କୁ ବସାବସି କରାଇଲେ ଏବଂ ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ର ଯେତେବେଳେ ବୈକୁଣ୍ଠକୁ ସାକେତକୁ ତାଙ୍କର ଗଲେ, ଅଯୋଧ୍ୟାବାସୀ ଯେତେ ଯାଇଥିଲେ ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ ସମସ୍ତେ ବୈକୁଣ୍ଠକୁ ବିଜେ କଲେ। ଆଉ ତାଙ୍କର ନାମ ଏ ଜଗତରେ ରଖିଲେ। ସେଇ ନାମକୁ ମଧ୍ୟ ଯେଉଁମାନେ ଧାରଣ କରି ରହିବେ, ହନୁମାନଙ୍କୁ ରଖିଲେ, ଜାମ୍ବବାନଙ୍କୁ ରଖିଲେ, ବିବିଧ ବାନର ଥିଲେ। ଏମାନେ ମଧ୍ୟ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ପୁଣି ଭଗବାନଙ୍କର କୃଷ୍ଣ ଲୀଳାରେ ଆସିବେ। ସେମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରି ନେଲେ ଏବଂ ତାଙ୍କର ନାମକୁ ଭକ୍ତି ଯିଏ କରିବେ ସେମାନେ ଉଦ୍ଧାର କରିଦେଲେ। ବୋଲ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ ଜୟ ରାମ
महादेव श्री भाई